सुकमा जिला के टेकलगुड़ेम म काली होए मुठभेड़ म तीन झन जवान होइस शहीद अउ 14 झन जवान मन ल करे गे हे अस्पताल म भर्ती, जिकर मन के चलत हवे इलाज। सुकमा जिला म माओवादी मन ल उहां से खदेड़े बर लगातार पुलिस अउ सुरक्षा बल के अभियान चलाए जात हे। यही कड़ी म काली टेकलगुड़ेम में एक नवा सुरक्षा बल के शिविर लगाए गे रहिस हे। इस शिविर के स्थापना के विरोध में माओवादी दल डहार ले पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन ऊपर लगातार फायरिंग करे गिस। जवाब में सुरक्षा बल के जवान मन भी फायरिंग करिन, लेकिन दुनों डहार के करीब 5 घंटा के मुठभेड़ में सुरक्षा बल के तीन जवान मन शहीद हो गिन, उहें 14 जवान मन घायल हो गए हैं, जेमन ला इलाज बर जिला अस्पताल में भर्ती कराए गए हे। पुलिस अधीक्षक के कहना है कि कैंप खोले के विरोध में ही माओवादी मन लगातार फायरिंग करके दबाव बनाए के कोशिश करत हैं। हालांकि सुरक्षा बल डहार ले लगातार नवा क्षेत्र में कैंप बनाए के प्रयास अभी भी जारी है। यही पाए से परेशान होके माओवादी मन भी जवाबी हमला करत हैं, लेकिन अवैया दिन में नवा क्षेत्र में भी अउ कैंप बनाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।